तेरे ब्रह्म रूप भगवान चरण से निकली गंगे मात पिया। तेरे ब्रह्म रूप भगवान चरण से निकली गंगे मात पिया। न्हाणे धोणे रे जल पीणे तै हो जांगे शुद्ध गात पिया। तेरे न्हाणे धोणे जल पीणे तै। तू कोई घणी बकवास करे ना, तो पहले हमारे माथे पे, फिर म्हारे जबाड़े पे, और जैसे तुम्हारे साले। हो जांगे शुद्ध गात पिया। देखो, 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 या सै नई बहू। देखो, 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 या सै नई बहू। रहो, मेरी सेटिंग के पलूरे। के करायू? मैं नाटक देखूं हूँ, नई बहू। इन्हें बाद में देख लिए, पहला मेरी कड़ मसल दे। सुणे नी, तेरी मौसी का नाकी साका मारूंगा। ए मौसी, ओ मेरी बाप की साली, ना, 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 मेरे मौसा की घरआली। हाँ मौसा जी, आदेश करो। के आदेश करूं? न्यू करियो, जूता सिर में मार मेरे। अरे, तेरे में अकल सै के नी, तेरा मौसा नहाण लाग रहा। यू क्रीम आला साबुन मेरी कड़ कै मसल दे। नहीं, पीछे तेरे होगा साबुनदानी में। शाबाश। पता नहीं साबुन भी नकली आण लग गया आजकल। लाणे। हाँ मौसा। झाग नहीं उठ रहे, के बात है? कोई बात ना, ले झाग ठाए। अरे या के सर पर बीट सी गेर दी तन्ने? चीकणा शैम्पू सै। ओहो। हाँ। चीकणे का भी स्वाद न्यारा है भाई। मसल दे, मसल दे, बस, शाबाश। अरे बस, बस, ए, सारी आँख फोड़ दी तेरी माँ ने। देखे, खड़ा तो और खड़ा। अरे खड़ा तू एक बार ये। मरा खा जा एक बार, मेरी आँख खोलन दे। अरे तू है कड़ै, मन्ने न्यू तो बता। अरे पानी कड़ै बाहर है। अरे है कड़ै तू? एक बार बेटे मेरे हाथ में आ जा। हरिओम, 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 हरिओम। अरे तेरी माँ का नाकी का ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। थप्पड़ भरने और किमे काम सै के ना है? क्या आग लागी? अरे तू के घंटा है जगदीश, जगदीश, हैं? तेरे जगदीश के लिए क्या हो रहा, तन्ने तो देख ले एक बार। के आग लागी, किमे होया भी होगा? अरे ओ तेरी बेबे का पिस्सू, सारे शैम्पू की बोतल मेरे सिर पे गेर दी है, कित रो? डटेगा छोरे, सुधरे नहीं तू। मन्ने के करया है? अच्छा। डट, मेरी सासू के पड़ा। के आग लग रही है, डटेगा? अरे मेरी आँख फूट ली, मत खा। रुक जा, तेरी आंखें ना खोलूंगी। ले, खुल गई, खुल गई होंगी बता। अरे कित खुल गई, तन्ने तो और फोड़ दिए। फोड़ मन्ने तेरी कह दी, तन्ने देखे मेरी घंटी तोड़ दी, मेरा सारा जल खिंडवा दिया। ये घंटी में लागी रही है, हैं? अरे यू तेरे जगदीश का मेरा नाक के फूट गया, इन्हें संभाल ले तू। तू और जगदीश राक्षसां का सरदार सै, तू राक्षसां का सरदार। वो खा, अपने आदमी की कदर करना सीख ले, ना तो तन्ने नरक में भी जगह भी नहीं मिलेगी। के कदर ने तन्ने सर पर बैठा के हांडू? तू, अरे तू ना बोला मका। के कदर करवाओगा मेरे पे, न्यू बता दे, के कदर करवाओगा? तेरी आरती तारण लाग जाऊं? ते मेरे लोटा फोड़ दिया, इतना और फोड़ दियो। उसका क्यों मारा है? उसका क्यों मारा है? बुढ़ंगड़ घर में क्लेश करने का मतलब, हाँ? फोड़ दियो मेरे लोटे सब क्या में। तू मना जीज मरना। एक बाल्टी। इस ते ही तेजाब ला के दे दे। बुढ़ंगड़। कोई ले आओगा कि नहीं बाल्टी पानी की? शर्म लिहाज बची है कि ना बची थोड़ी बहुत भी? क्या नाम की शर्म है? नंगड़ देखे, पर तेरे ते तले तले दो गिलास ना बनवा सके थी जूस का, एक गिलास बनवाते तेरा फांसी आ जाती। तने या चीज तो देख ली, और जब तू लाली पाउडर ले होती, जब मन्ने कही थी एक नेल पेंट ले दे, तने ले ली? फिर एक नेल पेंट ना ली और ठाडा बैग ठोक के ला रही हूँ तेरे नाम का। घणी फालतू बकवास ना करे, या तेरी मजबूरी सै, लेने पड़े तने, ना तू ये भी ना देवावे। मजबूरी मेरी कुछ ना है, तू इतने खर्चे करती हांडे, तेरे तै कोई कुछ कहवे है? क्यों कह देगा कोई मेरे ती कुछ? घर की छोरी सूं इकलौती। फिर मैं भी किसे की छोरी हूँ। हाँ, तो फिर तेरे माँ बाबू ने कह, मेरे ऊपर स्यान झाड़न की जरूरत ना सै। एक गिलास जूस में फांसी आ गई थी इनके। ओ, प्या द्यूं तन्ने गड्ढो, शर्म नाम की तो चीज ए कोन रह रही। सीत पी लिया घरां जाके, राबड़ी घोल के। उस सीत में भी नरा पाणी घोल के रखे है तू। मैं तेरे मारूंगी ठा के, बकवास करण लाग रही। चली जा, जा, मत ना मेरे हाथां ने दुख देवे। मैं न्यू कहूँ, हमने ओट ली तू, ना तो ओटण की थी ए कोन्या किते। अपने आदमी के आ रही हूँ, उसने ओट राखी हूँ। तेरे जिसी की के औकात जो तू मन्ने ओट ले? अपने आदमी के, भाई सै मेरा, बोलण की तो सेंस तेरे में सै भी कोन्या। मेरे में तो भतेरी सेंस है, तू अपनी देख। मेरी सासू को गोल में मत ना लड़े मेरे गेल्या। ना ते। आज तू घरां चल, माँ ने बताऊंगी। था बैग ने ठा लो, मैं लत्ते हैं। बैग ने ठा लो। तेरी काम आली कोन्या लाग रही मैं, समझ गई? आज चाल तन्ने देखूंगी। आ जा तू आज घरां। आज तो माँ पर मन तरवाना ही पड़ेगा इसका। हद कर दी इसने तो कती, मेरा बैग छोड़ के भाज गया। न्यू तो या ही रहेगी इस घर में, मेरा तो किमे वजूद ए कोन्या इस घर में, खप्पर भरणी। भागवान, मेरी सुन ले बात, देखे इतनी कलियारी भी मत ना बनाए। अक सब किमे तू उल्टा सीधा लाग रही करने। अरे भगवान ने एक छोरा तो म्हारा छोड़्या ही नहीं, और उस बेचारी बहू के लिए तू सारी हाण लड़्या जाए, कुछ शर्म आवे से तन्ने? हाँ, हाँ, सारे चलत्तर करती तन्ने दिखूं ए मैं सूं। मैं खप्पर भरणी आ रही हूँ ना इस घर में, बाकी तो सारे सूधे हो तम। अरे खप्पर भरणी तो तू सै, हैं? ला के ये लाली लिपस्टिक तू भी डाल, रांडां की तरियां बैठ जा इस खाट पे, तन्ने शर्म आवे से कुछ? हाँ, मैं रांड दिखूं सूं, वा तेरे भाई की ना दिखती, उसका तो खसम भी कोन्या, और फिर भी देख उसके चलत्तर तू। अरे वा जानबूझ का ना करती, वा आदत है थोड़ी मजबूर से, पागल हो रही बेचारी। के हो गया, उसका आदमी मर गया था? अरे तन्ने शर्म नहीं आंदी? उसने अपना एक छोरा अर एक छोरी तेरे धोरे छोड़ रखे, सब किमे तो तेरे ते दे दिया, और के खाओगे उस बेचारी ने? उसने मैं ओट री रे, या ना दिखती तन्ने, हैं? उसके घर क्यां ने इसी ओटण आले होते तो ओट लेते, और छोरा छोरी का तू के कह से? दोनों मन्ने माँ कहवे हैं, मैं सूं उनकी माँ, मन्ने पाले हैं, तो उनकी सारी चीजां पै हक भी मेरा है। फिर माँ आले फर्ज क्यों ना निभांदी तू? हैं? ना करके दिया। करना? अरे तन्ने करया के है? वा छोरी देख ले। ए, उस सरसिंडी, म्हारे फलकारी मारती। उन्हें शर्म उसने नहीं। के शिक्षा दई तन्ने माँ पणे की? बता, कुण से फर्ज निभा रही तू माँ के? के गलत से मेरी छोरी? बण ठण के सज संवर के रहवे, मॉडर्न जमाने के गैल चाले है, तो इसमें गलत के से? डट जा मॉडर्न। अरे अपनी आली पैड़ा पे चला दी तन्ने वा छोरी भी। हैं? अरे न्यू बता दे, तेरी किसे गेली निभ सकनी? उस बेचारी विधवा गेली तेरी नहीं निभदी, छोरी गेल्या तेरा नहीं निभदी। तू किसे लायक है कि नहीं? मेरी गेला तेरे नहीं बनती, हैं? अरे मन्ने न्यू बता दे, उस छोरी की किसे गेला निभ सक नहीं? ओ अरे भाई गेला उसकी ना निभदी, उस छोरी की मेरे गेला निभदी नहीं, भाभी वा जो विधवा है उस गेला नहीं निभदी। और के करेगी तू? के आग लागी, बढ़िया पढ़े लिखे है छोरी, टोह लेगी कोई अपने आप, पढ़ा लिखा। वाह, बहुत बढ़िया, टोह लेगी अपने आप ही। अरे तन्ने 1000 टोए, बसाया किसे का? तेरे जिसे लिच्चड़ का री, तेरा बसा री और इस तै बत्ती के करूं? मेरा बसा री? अरे मेरा के बसाणे में बसा री? मैं तै रो रो के दिन काटण लाग रहा सूं, समझ गया? फालतू बकवास ना कर। सारी हाण का तेरा यो ए काम हो गया। आज तो भेज दी मैं इस गेला, आज इन्ने किते मत भेज दिए। अपनी बात लकोण की मारी मत ना करे। माँ ती न्यू बता दे, यो बैग तू कड़े छोड़ के आई थी, कड़े छोड़ के आई थी, हैं? बताती क्यों ना? बेरा कड़े गेर के आई है बैग ने? बेरा बाबू, गाल में गेर के आई है बैग ने। या मेरी गेला क्यां ते भेजी थी तन्ने? मेरा क्यों फोड़ा इसमें फिर? फिर मेरी गलती है के? उसने फोड़ा है। अरे भाभी, तुम तो मैं बताऊंगी, तुम बहू आना, तो मैं खा ली जाऊं। न्यू मारना तो नहीं आंदा, इसने सूखा गलसा मार। ठीक से, मैं इसने न्यू कह के आई थी। वो बीच में नहीं बोलता। अच्छा, मैं बीच में नहीं बोलूं। अरे, इस बहू का के कसूर से? और मेरा ए, राजधानी देख ले, वहाँ देख ले। हैं? इसकी मेरी मेर ले ले तू, बाबू मेरा, इसका कोन्या। के मेर ले? के मेर? हैं? क्यों? देख ले बाबू, इस घर में जब तक माँ इसने सिखाओगी ना, नुए रोला रहेगा। हाँ, तू भी तेरी माँ रांड ने सिखा के भेजी होगी, कदे सीधे मुंह बात ना करी अपनी सासू ससुरा ते। देख ले, देख ले, क्यूकर तर तर ते जबान चाल रही, क्यूकर ससुरे के आगे मुंह खुली हांडण लाग रही। सही है माँ। जब बाबू मेरा मुंह तो दीख गया, पर जो पड़ोस में या नंगा नाच करके आई है ना, तेरे संस्कारां के कारण माँ, वो किसे ना ना दिख्या। के बात है? के नंगा नाच कर दिया? के गलत कर दिया मैंने? ए! मैं बाबू, तू चुप रह, तेरे कारण हो रहा सब कुछ। बेटी, आए कम ते कम इसकी आंख्यां में शर्म तो सै। ए, थारा के कर लूं? आगे पाछे ते सारे पल्ले तार दिए थमने। शर्म कर ल्यो कुछ। इसकी आंख्यां में क्या नाम की शर्म सै? या बैग ओड़ै गोरां में बगा आई, इसने न्यू कोन देख्या, ननद दुखी होती आओगी। हाँ, ए, जब तेरी भाभी भी तो सै, इसकी इज्जत करेगी तो या तेरी इज्जत करेगी। अच्छा, या चीज तो फिर भाभी ने सिखाणी चाहिए छोटी ननद तै। अर ननद आई मैं मरवा दे, नरभाग लुगाई हो सै। इनके ना सर खिंडाऊंगी, दादा लक्ष्मी बने होंगे, तू बुड्ढे डट जा, तन्ने पहला कूटूंगी, इन छलंगरियां तो पाछे देखूंगी। चुप हो जा, तू नहीं बीच में बोलेगा। बाबू ते कहण दे पहला ना, यो लठ इसके हलक में सरका दे। पहले तेरे हलक में ना इतनी सरका दे। बोलण लाग रही तू, हाँ? छोरी। इतनी बोले चुप नहीं होती। देख ले बाबू। देख ले। मैं न्यू कहूँ, इससे बेशरम लुगाई धरती पे नहीं। एक दिन बाबू थारे इज्जत के झंडे या गाड़ेगी। हाँ, हाँ बेटी, मैं सारी समझ गया। एक तो बेशरम या, देख कौन है या, अर एक बेशरम तू। रे बाबू, तेरा तो नाश जा लिया, तू अपनी औलाद ने बेशरम कह। हैं? तू मेरे आगे इतनी लाग रही फालतू बोलण, बकवास लाग रही करण, तू मेरी किसी बात ने मानना है? तो मानण की बात तो कोनी तेरे धोरै, तू नाजायज बात करे सारी। अच्छा। बूढ़े, कई बार समझा लिया है कि अपनी जुबान ने डांट ले, हमारे बीच में मत बोल्या कर। तू कौन है किसे कर्म की? ना इस बुड्ढा ने बोलण भी नहीं दे। मत तेरी ओहो, मेरी घीटी में गूठा दवा दे अपनी माँ पे। मेरी सुन ले, बहुआं की तै खट आ जागी। छोरी ने देख, छोरी, ये ढाल चाल रही। हैं? किसे ढाल ना चाल रही, चुप बैठा रह चुपचाप, ठीक सै? दो रोटी दे उन्हें सूखी दिया कर, घणी आ रही है महंगाई। एक हलक में लठ दूंगी मैं, चुप हो जा। बताओ। परे हो ले। तन्ने जब बेरा लागेगा, जब या गुल खिलावेगी, अर या मन्ने डट जा। अरे भाई, ट्रैक्टर मिस्त्री का खड़्या है, देखो एक दिन में देगा कि दो दिन में, वो काम तो जब होगा। ठीक है, थोड़ी बहुत शांति भी राख्या करो मेरे यार। फिर एक बात बता, दो दिन पाछे हो जाएगा, के तगाजा तने? चाला कर दिया भाई। चाला दुनिया ने नहीं, चाला तेरी बेबे ने और माँ ने कर रखा है। इस फोन में ये बड़ा रही है, घर में तो तने देखती नहीं के चाल रहा है के नहीं। के हो गया इबे? बजार गए दे, शांति तो आना चाहिए था हमने, अर थाम जूत बजा गए हो उड़े दे। जड़े तेरी बेबे हो, उड़े शांति हो सके है, तने लागे है? 1% भी उम्मीद ना करिए शांति की तो तू। इब इसा के कर दिया उनने? करना के था, जो हर बार करती आई है मेरी गेला, मेरे पे हाथ छोड़ा इब उसने। अच्छा। हाँ। मन्ने तो देख, माँ ती कह सकदा नी, बाबू ती कह दूंगा मैं। माँ तो मेरी मानदी नी, तने बेरा है, वा तो उससे ही मेर लेवेगी। बाबू ने कह के समझा देगा, ठीक है? बाबू समझा देगा, बाबू की कौन सा माने है? के माने है वे बाबू ने? जब वे बाबू ने ना मानते तो तेरी तो सुनेगा कौन, नू बता दे, जब तू कवे भी गाता हो। फिर और किसने कहूँ घर में, नू बता दे फिर मने। कहनी किसे ते ना है। इब है ना, देख ले अपना रंग ढंग ना, मैं इस घर में नहीं रह सकती। मैं तो किते फांसी खा के मर जाऊंगी। मैं किसी दिन फांसी खा के मर जाऊंगी। पागल है क्या तू? पागल तो तुमने बना दी मैं। एक बात बता, तू फांसी खा जाएगी, इस घर में रहोगा कौन फिर मेरा माती? भाभी समझा ने, देख ओली ओली बात करने लाग रही है। कुछ ना हो रहा बेबे, नीचे जो बात बनी है तन्ने भी सुनी होगी, तू भी तो घर में रह है। पर इस आदमी के है ना, कदे कोई फर्क ना पड़ता, चाहे मेरा कोई मारो, चाहे मेरे पे कोई उल्टे सीधे इल्जाम लगाओ, बस इसने अपनी अपनी दिखे, अपनी बेबे की दिखे, अपनी माँ की दिखे है। ये तन्ने बेरा तो है माँ के स्वभाव का, या होनी चक्कर काट रही है, दुनिया फायदा ठा जाएगी थारे झगड़े का। ये तू समझ देवर, तू जा अपना काम कर ले, मैं समझाऊं। समझा दे भाभी ने कि मैं इसका अक्कल लाग जा तो। मेरे तो अक्कल लाग रही है, पर जिस दिन मैं फांसी खा जाऊंगी ना इस घर में, उस दिन थारे अकल आ जाएगी सबके। मेरी बात सुन, गरम होए तो कोई काम ना चलना, समझ गई? मन्ने देख ले, मन्ने देख के जी ले। अगर इसका कुछ हो गया तो क्यूकर रहोगी तू, हैं? बेबे, मैं तो दिन काट रही हूँ, मान ली तेरी मजबूरी है, पर मेरी गैल जो बन रही है, मैं किस तै कहूँ जाके? ये मन्ने देख के जी ले कम ते कम, मैं भी तो टाइम काट रही हूँ ना, और अकेली काट रही हूँ। बेबे, मान ली तेरी बात, पर तेरा तो सहे कोन्या, ब्राह्म ने तेरा खोस लिया, तो तेरी तो मजबूरी है, पर मेरे कानी देख ने, मेरा तो होते सवाते भी ना बराबर है। मन्ने कोई होके मुँह कह दे है, किसे तै मैं जवाब देण जोगी भी कोन्या। इतने बुरे दिन आ गए के मेरे? इसी जिंदगी तै तो राम मन्नै ठा ए ले, वो ए सही है। बावली, इसी बात ना करया करते। अगर मरण तै कोई चीज हल होती तो तेरे तै पहला मैं मर जाती। चाल री, नीचे चाल, शांत हो जा। मेरी तो आसंग नहीं जाण की, चले जांगे किते बाळक। अच्छा जेठ जी, मैं ये कह रही थी कि एक बार उनके पास फोन कर लो ना, एक बार पूछ लो ना कब आएंगे, नहीं तो ये वाली छुट्टियां भी पिछली बार की तरह निकल जाएंगी। अब आप मेरी स्थिति समझो ना, मैं घर पे रह के कितने सारे काम करती हूँ, बच्चों को संभालती हूँ, स्कूल जाती हूँ। हाँ, हाँ, बढ़िया, मैं फोन करूँगा भाई धोरै। आवैगा, आवैगा, क्यों नहीं? ठीक है, मैं ना जब तक बच्चों के पेपर चेक कर लेती हूँ, आप जल्दी पता करो कब तक आएंगे, ठीक है ना? हाँ, हाँ, बढ़िया, जरूर, जरूर। हाँ। कोई नहीं, कर ले आराम। ठीक है। कितना बड़ा दुख है। ठींगे तै भाई के छोरे की बहू, नूंगे तै खुद छोरे की बहू, अर नूंगे तै यो मेरे घर का कलेश। भगवान, इतना बड़ा दुख मैं किसे तै मत दिए बस। भाई नै शहीद होए 20 साल हो गए, पर या बावली आज भी उसनै आड़ै मान रही सै। सदमा इसी चीज होया करै। तो मैं एकला के करूं? बाबू, एकला क्यूकर बरड़ बरड़ कर रह्या तू? बेटे, तन्नै घर की स्थिति का सारा बेरा सै। वाए तो मैं बताण आया हूँ। वा तेरी बोड़िया फांसी खाण भाजै थी, रेखा नै समझा नहीं सकदा तू? खा लो बेटा, फांसी खा लो। अरे जीवण जोगा छोड़ोगे कि नहीं? और कितनी हत्या करोगे घर में? अरे भाई तेरा नहीं, चाचा तेरा चल्या गया, हैं? अरे बोड़िया भी फांसी खाण लाग गी, कल तू खा लिए। बाबू, फिर मैं के करूँ, नू बता, उसकी ना मानूं अर तेरी ना मानूं, ये बेबे मेरी बस की नहीं, मैं उन्नै के कहूँ? मेरी माँ मेरी मानदी नहीं, मैं तो तन्नै कह सकूँ हूँ। तो बेटा, मेरी कौन मान रहा सै? रही बात छोरी की, छोरी ना माने पित्तर की भी। भाई, तू अपनी बोड़िया नै समझा, सब ठीक हो जाएगा। बाबू, कितनी समझाऊं, रोज समझा लूं हूँ, कितनी क वा समझेगी? बाबू, मेरा देवर सही कह रहा है, वा किसे के समझाण तै काबू में कोनी आ रही। ना तो वा मेरी माँ नै सर पर चढ़ा दी। तो के करया जा सकै? करया यू जा सकै है, रेखा नै ब्याह दो, कलेश आपै मिट जाएगा। हाँ, हाँ बाबू, मेरा देवर सही कह रहा है। रेखा का किते बढ़िया सा घर बार देख के अर कर दो रिश्ता, नहीं तो नाश घल जाएगा घर में। मेरा ना किसी बेसुरी बहू सै, लाकड़ी भी नहीं कट्ठी होती इनतै। कर ले, कर ले कट्ठी, आखिर में मेरी ए छाती पे धरी जाएंगी, मन्नै देख लिया। इस थोबड़े तै किमे अच्छी बात भी कर लिया कर, बिटोड़े के मुंह तै गोसे लिकड़ेंगे सारी जिंदगी। के हो गया, के आग ला दी मन्नै इब? कौन करया सै अच्छी बात है? अरे, तू छोरी नै समझा नहीं सकती? वो छोरा बेचारा सुबक सुबक कर रहा होता है मेरे कानी। जा कल नै कुछ हादसा हो गया, तो किस पांतला लागेगी तू? क्यों तो तू मेरी छोरी के पाछे पड़ रहा? अरे छोरे नै, ई छोरे के कान किसने भरे हैं? मन्नै न्यू बता दे एक बै तू। कान किसे नै ना भरे, समझ गई? जै तू छोरी नै काबू में कर ले ना, तै घर में कोई कलेश ना होवे। भोंके जाओ, थमनै साबत कुणबे नै मेरी छोरी ए छोरी दिखे सै, बेरा ना के आग लाग रही है। अरे ओ, एक छोरा चल्या गया, जै दूसरा भी चल्या गया, तो इस हवेली में भूत बवावेंगे, भूत। तू भूंडा मत बोल, फोड़ दूंगी मैं तेरा इस डंडे गैल। अर मन्नै बेरा सै वो छोरा किसनै बहकाया सै। मेरे छोरे नै तो खागी रांड, ये मेरी छोरियां का और नाश करवाओगी वा। मैं बताऊंगी उसके तो चोटे आज पाड़ूंगी। देख ले, हीड़े फिड़े पड़ता उगाड़े, हैं? उस बेचारी बुढ़िया के पाछै लाग लेगी। अरे के ठा रख्या सै उसनै तेरा? थमनै कुछ कह सै वा? पहले ही दुखां में भरी पड़ी सै वा, रोण लाग रही। दुख उसनै, दुख तो मन्नै सै। मेरा छोरा खागी साल दो साल भर भीतर घर में बड़ते। सारे घर का नाश उस रांड नै कर राख्या सै। मैं बताऊंगी आज मेरी भाभी नै, आज उसकी ढंग से मरम्मत ना हो रही ना, मैं करूंगी उसका पाड़ तिवाड़ा आज। बहुत बढ़िया, उसनै कर राख्या नाश सै, अर तू बसा री है, तू बजा री घर में चिमटे, अर राई डट जा। मैं न्यू कहूँ, तू चुप हो जा, ना तो पहला काम तेरे तै शुरू करूंगी मैं। तू है ना, ए दे। गूठे ते काम चले, तेरे ते गोडा धरूंगी छाती के ऊपर मैं। हट। चला जा ते। की? तेरे तो अच्छी बात कह देना, मैं भी बुरी लागे। हट, सब दिन बहाने टोहे जागा, कोढ़ बरसी आगा, मेरा माथा लाग गया। शक्ल नहीं देखना चाहती। इन लकड़ियां में फूकूंगी किसे दिन सूते ना। आए खप्पर भरणी, मन्ने तेरे तै न्यू कही थी कि मेरी कुर्ती का टाका मार दिए, वो तो काम तेरे तै होंदा नी। लाग गी पोचा मारण, बढ़िया टाइम पास करणा आवे है। तन्ने शर्म नहीं आती? अर तन्ने मेरा छोरा के बकाया, मन्ने तो न्यू बता दे। माँ, मन्ने के करा, नू तो बता दो। तन्ने के करा? देख, देख, किसी भोली बण के देखे, जणू तो या ए गऊ सै इस घर में। बड्डे ने तो खागी मेरे ने, इस छोटे ने भी बका बका के ना पाड़ तिवाड़े करवाओगी मेरे घर के। बेशरम होती जाण लाग रही। डट्या नहीं गया एक छोरे ने खा के, सबर नहीं आया, साबत कुणबा खागी तू। हाँ देख, बांध, बांध, टेसुए बांध, सबने न्यू दिखा दे कि मैं माणस खाणी सूं, मैं नाश कर रही हूँ, मैं अत्याचार करूँ थारे पे, है ना? जीते शौक रहे धरती के मां गाड़ दूँ तमने। मेरी छोरी के पाछे क्यों लाग रही हो रे? क्या ठा लिया थारा? माँ, मैंने कुछ भी कोनी करा। अच्छा, वो तेरा बाबू तो वो सींग पहनाए हांडे है, उन्हें तो बहाना चाहिए हो है मेरे गेला लड़न तई। और तुम रही खही उसके सही कान भरो हो। ए, शर्म कर लो, शर्म कर लो, कितना तो शर्म कर लो। कान खोल के सुन ले, इस घर की बातां में आज के बाद जै तेरे कान लागे, तन्ने तेरे घर के ना ता दूंगी। फिर मेरे लेखा कितना मरिए अर कितना जिए। माँ बाप तो तेरे सै नी, हांडिए फिर अपने चाचे ताऊआं का नौकरानी बनी, समझ गई? और इब ना यो काम करके ना, और मेरे कपड़ा का टाका मार दे, ना बनाऊंगी तन्ने चौधरानी, नौकरानी है, नौकरानी की तरह रह। अरे, क्या हुआ? तू रो क्यों रही है? रो मत। सुन, तेरे को पता है, जीवन संघर्ष है और ऐसे हमें रोना नहीं चाहिए। तू मेरे को देख ना, मैं तेरे चाचा का कब से इंतज़ार कर रही हूँ कि उनको छुट्टी मिलेगी और वो आएंगे, है ना? मेरे को देख ले, मैं बच्चों को भी संभालती हूँ, मैं स्कूल भी जाती हूँ, मैं घर भी संभालती हूँ और एग्ज़ाम है बच्चों के, उनको पढ़ाना भी है। और अब मैं स्कूल जा रही हूँ, ठीक है? और तू रो मत बच्चे, अपना ध्यान रख, हैं? कर ले काम। याड़े मजदूर बना रही है तू, ठीक है? उसते भी एक आधा काम बता दिया कर, वो लाड सा बना फोन पर बतलावे है। रोटी पानी खाण का होश है कि ना है? पूजा, कल मैंने कितने फोन करे, तैने फोन क्यों नहीं उठाया? मैं बिजी थी यार। मेरे खातर बिजी थी? वो कल मन्ने देखण खातर आ रहे थे, उड़े बिजी थी। कौन देखणी आ गया? वे आ रहे थे देखण ताई। अर तन्ने के करया फिर? मन्ने के करना था, तू अपने घर का ते बात कर ले। मैं करूँगा भाभी ते बात, आज मैं करूँगा बात। और यार, फोन तो उठा लिया कर, मैं चुप कर रहूँ एकला। अगर तन्ने घर ने बात कोनी करी ने, तो इब तू एकला ही रहेगा। और आगे जो भी रिश्ता आवेगा ने, मैं उसने हाँ कह दूंगी। ना ना डार्लिंग, किसी बात कर रही है? आज मैं ना भाभी ते बात करूँगा। और मैं इब खेत में आ रहा था, भाई भाभी दोनों हैं, तो मैं भाभी ते बात करूँगा फाइनल। कर ली बात तन्ने, तू किसे ते बात कोनी करता। हेलो, अरे रूस गी के? ना, रूसी कोन्या, पर तू घर का ते बात कर ले। हाय हाय हाय, डार्लिंग, आज मैं पक्की बात करूँगा बस, है ना? और बहुत जल्दी बैंड बज जाएगा अपना। एक तो बोलना सीख ले पहले ढंग तै, बैंड बाजना नहीं कहा करें, शहनाई कहा करें कि शहनाई बाजेगी। मन्ने तो सै या थोड़ी रह री, बना दूंगा। और उसके तो खाण खेलण के दिन हैं। उसके खेलण के दिन पूरे ना होए, खाण खेलण के मेरे भी दिन हैं और तेरे भी दिन हैं। कदे बतलावे तू राजी तै? एक बात बता, खेत में आई है ना, घरां तो ताती रहो रहो है, याड़े तो शांति तै बतला ले। दोनों आपां दुख सुख की बतला कर, के है के नहीं, तन्ने तो सारी हाण गरम रहना। सुख सै के मेरी जिंदगी में? जब तै इस घर में आई हूँ, दुख ए दुख है, और सारे दुख तेरे तै सुणा राखे हैं, तन्ने देख भी राखे हैं, के सुणाऊँ तेरे तै मैं? सुख दुख किस बतला ले इस गैल सुख दुख। अरे एक बात बता नू, उसने भी दुखां में डाल दे, हाँ। जिस हिसाब के तेरे भाई के लक्षण है ना, वो खुद तो घल्ले घल्ले और गैल आपां ने भी लेके घल्लेगा। अरे कुछ ना है, कॉलेज आली को फ्रेंड होगी, उस तै बतलांदा होगा, दिन उसके ये। उसके तो दिन रहे रहेंगे। चल तू आज रोटी खा ले, और तो तन्ने कुछ मेरी माननी नहीं, उसने भी आज मैं समझाऊंगी इनकी। अरे घर ना और किसकी मानूं, तेरी ए तो मानूं हूँ। अरे तो के बात होगी, शहनाई बाज जाएगी। देख हाँ, ले। हाँ डार्लिंग, पक्की करूँ आज भाभी तै बात। आज ना आते ही मैं। होगी बात? किस तै बात करे है? तो भाभी बस। ना, मेरे तै नू बता दे, तू 1 घंटे का किस तै बतलावे है बैठ के? दोस्त का फोन था। ओहो, देखियो इसने, दोस्त का फोन था, 1 घंटे तक म्हारे दोस्त के फोन ना आते ना। यो बावला है के जो दिन रात काम के लग रहा है? तू याड़े आया था, थोड़ा सारा नहीं लगवा दे। भाभी, बताण तो लग रहा, दोस्त का फोन था। कुछ ना, जियो घर में। तेरे यार दोस्त के चक्कर में सारे जाणू हूँ अनिल। कमाण धमाण की सोच ले, या आई गई रांड काम ना आवे। जब कोई बसाण आली आओगी, जब तू अपने पायां खड़ा होगा। ओ मेरी प्यारी भाभी, मेरी अच्छी भाभी, तेरी भाण तै तू मेरा ब्याह करवा दे। मेरी भाण तै? तू कहना के चाहवे देवर? भाभी, बात तो सुनो। देख भाभी, मैं ना और पूजा एक दूसरे ने बहुत चाहवां हैं। मतलब तू इतनी इतनी वार बैठ के पूजा तै बतलावे है? मेरी बेबे पूजा तै? हाँ। भाभी, तू ना सोचेगी तो फिर कौन सोचेगा? मैं तेरी ना सोचती। इब मैं नू सोचूं, या बात माँ ने बेरा लागेगी तो के रहा होगा? अरे माँ ने तो जब बेरा लागेगी जब तू बताओगी। अरे पहले मैं न्यू कहूँ भाभी, तू कहती ना तन्ने थारे घरां जाणा है, तू तड़के ही चली जा और बात पक्की कर आ। घर की तो मैं आप ओट लूंगी, याड़े की टेंशन है मेरे। याड़े की क्या टेंशन है, मैंने जब तेरे ती बता दी, तू पूजा तै बात कर ले बेशक। माँ ने बेरा लग गया ना। अरे फिर भाभी वही बात कर रही, माँ ने क्यों कहेगी तू? फिर माँ के बिना ब्याह कुकर होगा? अरे भाभी, पाछे बेरा लग जाएगा, पहले तू बात तो कर, ये न्यू न्यू बात सै। फिर मैं पहले तेरे भाई तै बतला के जब बताऊंगी। तू भाई ने सिर्फ या बात कहिए, मैं तड़के अपने घरां जाऊंगी। ठीक है। लेकिन करवा दी भाभी काम। ठीक है। आज ही बात कर लिए। आज रचवा दूं थारा परथा। जय हो। पागल हो रहा है कती, ना जीवन ना जीण दे।